तो ये दे पहुँच गए हमन हा ग्राम अकरजन। आज के कार्यक्रम हमन ला इही गांव होना है। ये हरे अकरजन के प्रवेश द्वार, जिहाँ आवत हे मोटर कार। बड़ सुग्घर ढंग ले गांव के नजारा आप जम्मो झन ला देखे ल मिलही। ए हरे गांव के सब्जी फार्म ए काय, महूँ समझ नहीं आत हे, धुरा कपास के फार्म हरे। ए दे कपसा कथन जेला हमन हा, एकरे पोनी बनाथन, नोनी बनाथन सबो झन, अउ दिया बाती ल बारथन। ऐसे तैसे करके हमर गांव में ये दे खुसरत हावन। ये हरे पानी टंकी कोती गली, ये डहान कोन कोन रथे बाहुबली, मैं नहीं जानूँ। और देखथन संगवारी हो, आगे बढ़े के प्रयास करत हन। और हमर गाड़ी एकदम डिगमिग डिगमिग हालत हे, काबर कि अकरजन में ना अलकरहट टाइप के, करांजन टाइप के गड्ढा हवे। और संगवारी हो, ये हरे अकरजन के बस्ती, जिहाँ रथे बहुत बड़े बड़े हस्ती। अब कते करा जाना है, अभी हमन ला फोन लगा के गोठियाना है। ये देख, दुर्गा मैया माढ़े तइसे लागथे। हाँ, इही हरे जगह म पहुँच गे हन। वह दे तरी में दिखत होही आप ला। अउ ये दे संगवारी हो, हमन हा अकरजन के बस्ती कोती जाए बर खुसरत हन। हमर गाड़ी ह निंगत हे, देख सकत हो आप। और ये हरे हमर मोटू भाई, एकदम स्पेशल दिखत हे, शौचालय कर खड़े हे। ये हरे बबा, एकर दू ठन हे एकदम गोल्डन टाइप के बइला, जे भयंकर नांगर अउ गाड़ा म फंदाथे, भयंकर भयंकर भारा ल डोहारथे कि बबा बतात रहिसे। अउ दीपक भाई ह हमन ला अपन माता रानी के दुआरी कोती ले जाए के कोशिश करत हावे, बतावत हावे कि एदे कर आव, एदे कर तुहर गाड़ी रखो इसी के। अउ देख सकत हो, आयोजक परिवार नवदुर्गा उत्सव समिति के सुग्घर पंडाल लगे हे, जिहाँ माता जी विराजमान हो हे। और ये हमर पुजारी भाई एकदम स्माइल करत हावे, माता जी सुग्घर अकन विराजमान हो हे। संगवारी हो, इही जगह म हमर रात्रि के कार्यक्रम होना हवे, तो आप जम्मो झन ह सुग्घर ले देखे के प्रयास करहू, सुने के प्रयास करहू। तो राफ्टर मिस्त्री कहाँ है हमर? ये वाले घर के ठेका ले देहूँ, अभी दिन भर का करहू, ये पूरा ढलाई वलाई करहू, ओकर बाद रात को तुमन झांकी दहू, ठीक है? मिस्त्री मन ला उतारो तो। गोला, कतिक के मशीन है? अच्छा। एकरे ठेका ले हन अभी, त एला पूरा ढलाई करना है। ये दे हमर मैनेजर, ये ह नहाए बर देखत हे दे। नहा ले जी, मेट के नहीं चलत जी, अभी चालू है, चालू है। सबो झन एकदम झिपारी असन हो गए हे, गूगल ला घलो देख लेते हैं। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन ग्राम अकरजन, और ये हरे यश टेंट हाउस करा हमन अभी रुके हन। लाइट डेकोरेशन अकरजन भाई शैलेन के साउंड शायद तक, और बहुत सुग्घर है। और आप कुछ बोलना चाहेंगे क्या योगेश? योगेश, हाँ? आप कुछ बोलना चाहेंगे? हाँ, ये दे नहाए जात हन, ये दे बैग ला धर के, अरकरहा जजर, हमर ले बड़े बड़े बैग हेबे। हाँ, हाँ। हाव। मकसूदन दंदर के हे। मैं दंदर के हूँ, बैग ला दैया अच्छा। ते कैसे आगे पीछे डाले पगला? वो का है ना भैया, अभी बिना चूरे वाले बड़ा खाइस ना, अच्छा। ओकर ताकत। सुकुल दईहान में। हाँ, समोसा तो बने रहिस हे संगवारी हो, लेकिन जो ओकर चना रहिस हे, खाली नाम के चना, चना एको ठीक नहीं रहिस ना। केवल नाम भर रहिस ओकर चना। खाली नाम भर रहिस हे। झोर झोर ले दे रहिस हे। झोरे झोर में बड़ा भी दे रहिस हे, ते चूरे नहीं रहिस हे। जल्दीबाजी म अकरहा चुरो डर रहिस हे। बड़ा ला। खड़ा हो गई दिक्कत। आरिन पहले हन संगवारी हो, तब खा हन। हेलो। ए हरे हमर अरे, ये भैया वीडियो बना। तारकसुर हमर जोगी भाई, जे अपन बोझल धर के कमाए खाए निकल गए। कौन गांव जात हस गा? संगवारी हो, रेंगई के मारे हमन के रगड़ा टूट गए हे। अउ एदे हरे अकरजन के सियान ग्राम पटेल। आवाज अच्छा। हाँ, इही ल भेजे बिचारा ला। का नाम हे जी तोर? दुर्गेश। दुर्गेश। दुर्गेश निषाद जी ह हमन ला नंदिया कोती लेगत हे नहाए खोराए बर। अइसे तो मोर नहाए के कोई मन नहीं हे नंदिया ल देख के, काबर कि काली अब्बड़ नहा खोर डरे हे नंदिया में। हाँ भैया। अउ हमर रुके के भवन कुरिया के जुगाड़ करे बर अभी भिड़े हे इहाँ के मन ह। हाँ। ओरी पारी। तो संगवारी हो, एदे आ गे हन तरिया म नहाए बर। एदे चलतेच हे। अउ अशोक घलो अब्बड़ कस काला काला एव तेन लोहा दे निकाल निकाल के रखत हे। धोही त का करही ते? धो भाई, धो यार। अच्छा, धोए वाला हस का जी? हाँ यार, मतलब धोना है सबे, मतलब बहुत गंदा आ गया हाथ। अच्छा, अच्छा। हाँ, काली चिखला हो गे कहात हे। बहुत धो, एकदम गंदा आ गए, लटा लटा हो गए। ओहो, लठिया गे हे का? हाँ। ओ, देख, देख, फेर ओहू ल धोए लगही। चिक शैम्पू में धोबे ते क्लिनिक प्लस? क्लिनिक प्लस में ठीक जमथे। अच्छा, क्लिनिक प्लस में बने फरियाथे कथे। अउ मोटू अंकल हा सुते बर घर खोजते हुए इकर घर उकर घर खुसरत हे बेचारा हा। अउ पूरा बॉडी दिखाते हुए अरुण, देख सकत हो आप। अउ ए डहर नहाए खोरे के जुगाड़ में भिड़े हुए सुनील अउ प्रमोद मन। ये इहाँ के स्विमिंग पूल बहुत शानदार अउ जानदार अउ भयंकर कांची वांची ल भिड़े हुए प्रमोद। अउ ये इहाँ के तरिया पार एकदम हावे जोरदार, सुग्घर कन लगत हावे। अउ इसी बीच 10 चकिया आता हुआ, इसमें ड्राइवर और कंडक्टर बैठे हुए दोनों, बहुत ही अनुभवी ड्राइवर लग रहे हैं। चुंदी पाक गया है ड्राइवर का। अउ ये देख, रोजी रोटी कमाए बर आए हमर गणेश भाई ह, धमेला मांग के लाए चुरोना का, चुरोना बोरे बर। अउ मछरी पकड़े के तैयारी करे बर अभी जाली वाली खोंदरा खोजे के प्रयास करत रहिसे मोटू ह। अउ फल्ले अपन धोबी ल खोजते हुए। यही करने आए थे क्या यहाँ पे तुम लोग? हम लोग का मम्मी पापा जानता है, जो करना है कर लो। वाह। पुलिस के पास भेजना है, पुलिस के पास भेज दो। ठीक है। पहले घर जा। मैं घर जाऊं? बेबी, तू पानी पी के आ जा। पानी पियल जा। क्या बात है? त संगवारी हो, पता नहीं अरुण ह का पाहे ते, कहाँ खुश नजर आत हे। अउ हाथ में धरे कुकरी असन दिखत मोला तो। का हरे ते, बिंधो ले का हरे? ये का चिरई गुड़ा हरे? अरे भाई, मुड़ी है, मुड़ी। ओहो, पजा देस यार ते तो। हाँ। एक साग के होहिच। का के मुड़ी है, देखत हो? इसे कहते हैं हत्यारा। और खूंखार दिख रहा है इसका। ते ले ना, बाल वाला भूंज ओकर, मांस वांस ला निकाल, तब ओकर साग पान बनही। संगवारी हो, तरमीर तरमीर हो गए हे, हदे पानी के मौसम चालू होत हे। टूरा मन देखतेच हे, अउ सामान ला ढांके तोपे के व्यवस्था में लगे हे प्रमोद ह अउ लिल्ले ह। अउ ये चाय, चाय हरे का गणेश? अच्छा, पिया तो यार। अउ एकर काकर पगी पटका म रखा हे रे, लेगो रे। ये लेटेस्ट स्टाइल के दुकालू यादव। हाँ, चल गा भाई। एमसी स्टैन का बाप। हाँ, ले गा, गा। हेलो गाइस, हम लोग आ चुका है ऑलरेडी। हमारे गांव में जा क्यों रहा था? पानी फिर से चालू। अच्छा, ठीक। त संगवारी हो, अब भात वात खाए के बेरा हो गए, त भात खाए ल भिड़े ललित भाई हा। अउ का साग खात हे, तेन पूछत हूँ महूँ हा। ये हरे आलू अउ बरी अउ टमाटर की चटनी, अउ सचिन भी अक्का पजात हे वहा दे। माई लोगिन मन घलो भयंकर दबात हे वहा दे, बन्नेच भिड़े हे। ये हरे मकसूदन भाई मिर्चा दबाते हुए, अउ कहाँ मजा आत हे, मुड़ी कान ला हलात हे। जितेन भैया घलो बिचारा लटपट में सोयाबीन के बरी लीलात हे, काबर कि आलू चना खा के बोरिया गे हे। ये अरुण भाई, अरुण भाई गुरी गुरी देखत मोर डहन ला, मोर साग नी देवास बने ढंग से कहिके। आप देख सकथो संगवारी हो, खाना पीना के व्यवस्था एकदम झमाझम हमर अकरजन के बस्ती में रखे हे, हमर दीपक भाई के सौजन्य से। टूरा मन खा खा के मुड़ी कान ला भयंकर हलात हे। अउ ए हरे सियनहा, जे मोला खाना खाए बर बलाए बर आ हे। अउ आप देख सकत हो, चल ना बेटा, भात खा ले कहिके मोला जोजियात हे। तो महूँ ह अभी रोटी खाए ल जाहूँ, काबर वो उपास चलत हे, तो रात को मैं रोटी पीठा ल खाथों, वो हिसाब से मोला लेगे बर आए हे। संगवारी हो, अकरजन के बस्ती में एकदम हैंडसम हैंडसम टूरा मन एकदम भात साग बांधत हे, देख सकत हो आप, गजब के कटिंग कटाए हे। और कौन संगवारी हो, भात बासी ल खा हन, ओकर बाद एदे मेकअप के कुरिया म भिड़े हवन, और महूँ एदे तरर मरर करत हों। अउ ए डहन ललित ह पगड़ी बांधे के बूता म भयंकर रितियाए हावे। टूरा मन ला रब रिब तैयार करत हे, योगेश भाई के पगड़ी ला बांधत हावे। अब देखथन ये मेकअप कुरिया के सीन। और जितेन भैया भयंकर खुश हे आज, काबर कि ओकर बुखार उतर गे हे। डॉक्टर कर 150 के सूजी ठोंकवाए रिहिस हे। अउ टूरा मन ह बढ़िया मेकअप करत हे। जोगी भाई अपन बिरोनी ल अउ रफ बनात हे। कालीच ब्यूटी पार्लर में गे रिहिस हे अउ रोखवा के आए हे। ये हरे अशोक, एकदम स्मार्ट लगत हे। ये आगे रमानिक कका पूरा मेकअप करके सबसे पहले तैयार होके बैठ गे। जल्दी करो रे कहिके चमकात हे। माई लोगिन मन घलो मेकअप वेकअप ल पोते के चालू कर डरे हे, देख सकत हो। और सचिन घलो भिड़े ओदे ओरी पारी मेकअप ल लगावत हे, बेचारा ह चुपरत हावे। और फल्ले घलो बिकट लगात हे। और इसी बीच हमर गूगल कका के आगमन हो गे। जम्मो सामान झांकी के आर्च वार्च ल लगा के मंच ले आगे कि मोला बतात हे, जल्दी करो कि कहत हे। अउ देखथन का होथे ते। अभी फाइनली पगड़ी बंधाई के आखिरी आखिरी बेरा आ परे हे, अइसे बंधातेच हे। अउ अरुण घलो काका गोठियात हे, चलो ना रब ले करो ना यार कि कहत हे, काबर के भयंकर शीत गिरत हे। और मैं ह पियत हूँ गरम पानी, काबर कि सर्दी असन लगत हे संगवारी हो, ते गरम पानी मंगाए रहे हों, तेल पियत हवं एदे। और इसी बीच हमर बीच आगे गोला भाई, ये फुल उसनिंदा में हे बेचारा ह, जय सीताराम, जय जोहार कहत हे। उसनिंदा के मारे लस खा गे हूँ कि सब झन ल बतात हे। देख सकथो ओकर आँखी ह जपर जपर करतेच हे। आओ कार्यक्रम का आनंद लेते। क्योंकि पाकिस्तान से आया हूँ और बिल्कुल नहीं घबराऊंगा। ऐ हिंदुस्तान के फौजियों, तुम्हें कच्चा चबा जाऊंगा। अरे, आतंकवादी। हाँ? तुम्हें कितनी बार समझाए? हाँ? तुम्हें कितनी बार सूली से लटकाए? तो? तुम लातों के भूत, हाँ? कभी बातों से नहीं मानोगे। अरे कसम है इस बात को भूलने की, आजादी की कभी शाम ना होने देंगे और भारत माता का आंचल कभी नहीं होने देंगे। अरे आतंकियों, क्या तुम्ही लोग अपने मजहब के लिए, अपने धर्म के लिए, अपने धर्म और ईमान के लिए प्राण न्यौछावर कर सकते हैं? आज हमारे अरे शाखा, मैंने जो बोला था, तुमने वो किया कि नहीं रे? मैं बोला था कि जा करके देखो कि ये भारतवासी जो इतने बात बात पे खुशियां पे खुशियां मनाते हैं, जा करके देखो। कोली के बेटा, अंजनी के बेटा, हमारा बलवान। दानव संग लड़े बर गे। पंचमुखी हनुमान। दानव संग लड़े बर गे, पंचमुखी हनुमान। वहाँ